नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करना। दोस्तो, इक खबर दरेआ चन्हां दी। दरेआ चन्हां दे कंढे इक सैरगाह बनी ही अखनूर च, और पूरा शैह्र दे लोक उत्थै शामीं सवेरे सैर करदे हे और बड़ी अच्छी ठंडी ठंडी हवा लग्गनी ते काफी संख्या च लोकें सवेरे बी आना, शामीं बी आना और एक्सरसाइज बी करनी उत्थै। ओह् पूरी दी पूरी सैरगाह जेह्ड़ी ही, ओह्दे कन्नै इक ड्रेन बनाना दा कम्म शुरू कराई ओड़ेआ पीडब्ल्यूडी ने। उत्थै इक नाली बना दी, ओह् नाली ते पूरी बनी निं ऐ, पर ओह् पूरी सैरगाह जेह्ड़ी उस पानी कन्नै रुढ़ी गेई हून दरेआ च। इक बड़ी परानी चीज बनी दी ही, जेह्दे च मते सारे लोक जेह्ड़े उत्थै सवेरे सैर करदे हे। हून पुलिस ने उत्थै तारबंदी करियै ते रस्ता बंद करी ओड़ेआ कि कुतै होर ज्यादा पानी आए ते लोक निं बिच आई जान। मतलब कि इन्नी अच्छी जगह बनी दी, कुदी एह् जेह्ड़ी बेपरवाही ऐ, लापरवाही ऐ, जिस वजह कन्नै एह् होआ। अगर पीडब्ल्यूडी ने उत्थै ड्रेन बनानी ही, क्या पैह्लें उस जगह दा जाइयै मुआयना कीता पूरा कि जित्थै अस नाली बना दे आं, बरखा आएगी, पानी आएगा, एह्दे कन्नै पूरा हिस्सा रुढ़ी जाएगा? जां उत्थै लोकल एडमिनिस्ट्रेशन ने कदें दिक्खेआ? कुसै ने कक्ख निं दिक्खेआ। लापरवाही इन्नी कि सैरगाह जेह्ड़ी ही, ओह् गेई पानी च। जित्थै लोक जेह्ड़े हे, सैकड़ें दे स्हाबै, ज्हारें दे स्हाबै लोक सैर करन आंदे न। कोई बी दरेआ चन्हां दे कंढे जंदा, जीआ पोता घाट जंदा जां गुरुद्वारा साहब जंदा, जित्थै बी लोक जंदे न, लेकिन उत्थै जरूर सैर करन जंदे। शैह्र दे मैक्सिमम लोकें दे अंतिम संस्कार दरेआ दे कंढै होंदे न। उत्थै बी दुनिया जंदी ही, ते ओह् बी चक्कर लान जरूर जंदी ही कि इन्नी अच्छी चीज बनाई दी, लेकिन ओह् सब खत्म होई गेई। हून एह्दा जिम्मेवार कौन ऐ, हून एह् अखनूर दे लोक गै तय करन, क्योंकि इक अच्छी चीज जेह्ड़ी ही, ओह् अज्ज पानी बिच चली गेई ऐ। खैर, इक होर मुद्दा साढ़े कोल ऐ, सांबा मानसर मोड़। चीची माता मंदर तों जि'यां तुसें सांबे आह्ला नाडा आह्ला रोड पकड़ना ऐ, मानसर तक्कर इस रस्ते दी केह् हालत ऐ, एह् तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। इन्नी बुरी हालत ऐ कि लोकें दा चलना मुश्कल होई गेदा। जगह जगह पर उत्थै कम से कम बी 9-9, 10-10 फुट जमीन ऐसी ऐ रोड दे उप्पर, जित्थै जड़े खड्डे पेदे न। एक्सीडेंट होए, दो भलवान थोह्ड़े दिन पिच्छे जेह्ड़े उस खड्डे दी बजह कन्नै मरे। और पूरे रोड दे उप्पर कोई कम्म निं होए दा, ब्लैक टापिंग ते होई गै निं। मते सारे जेह्ड़े उत्थै रोडें दे बिच जेह्ड़े लिंक रोडें कन्नै नाले जुड़दे हे, उत्थै छड़ा बट्टे दा ढेर लग्गे दा ऐ। पिच्छे जी कम्म इ'नें थोह्ड़ा कराना शुरू कीता हा, लोकें बंद कराई ओड़ेआ, क्योंकि उत्थै जेह्ड़ी चीज दा कम्म करा दे हे, ओह्दा मटीरियल ठीक नहीं ऐ। लेकिन पीडब्ल्यूडी, ग्रिफ, जेह्दे अंडर बी रोड ऐ, लोकल एमएलए, इ'नें इस बक्खी ध्यान देना चाहिदा। एह् उत्थूं दे सरपंच न ध्यान सिंह होर, उ'नें सानूं एह् वीडियो भेजे दा ते कन्नै ओह् कुछ बोला दे बी हैन, तुस एह् बी सुनी लैओ। दिक्खो जी, एह् मानसर कोला लेइयै, मानसर मोड़ कोला लेइयै ते मानसर तक साढ़े रोड दी इन्नी बुरी कंडीशन ऐ कि हर जगह खड्डे, हर जगह तलाऽ बने दा ऐ। जि'यां बरसांतियें दिनें लोक झोना लांदे न, मेरे ख्याल खेतरा च नेईं बल्कि एह्दे रोड च झोना लाया जा ते ज्यादा होऐ। इस कंडीशन च साढ़ा रोड ऐ और आए दिन एक्सीडेंट होंदे न इत्थै कि इस रोड च निकलना मुश्कल होई जंदा। लोकें गड्डियां ते लेदियां न, जेह्ड़ी गड्डी 6 म्हीने चलनी ऐ, ओह् 6 दिन निं इत्थै चली सकदी। औंदे न जेह्ड़े डिपार्टमेंट दे औंदे न, कु'न औंदे न, सानूं निं कोई पता कु'न औंदे न। इसी देख रेख कु'न करा दा ऐ? पीडब्ल्यूडी करा दी ऐ जां एह्दे च ग्रिफ करा दी ऐ? इस दूए त्रिये दिन औंदे न, मिट्टी सट्टदे न, दो लोढ़े मिट्टी सट्टन गे, ओह्दा गारा बनदा, उल्टा लोकें दे चिक्कड़ कपड़े खराब होंदे न। साइड होने दी जगह निं ऐ। साइडां रोड दियां इन्नियां खस्ता हालत ऐ कि गड्डी अग्गों औंदी ऐ ते जेह्ड़ा पैदल चलने आह्ला बंदा ऐ, उसी रुकियै साइड होने पौंदा। ते ना कि इत्थै बिल्कुल गै इन्ना रोड दी खस्ता हालत कि आए दिन एक्सीडेंट होंदे न। लोकें वोट दित्ते दे न इस हीखी कि साढ़ा कोई गौरमेंट करग, ते गौरमेंट केह् करग? गौरमेंट ठंडे बस्ते पाइयै सारा सिस्टम बैठी दी ऐ। लोकें दे बारे च बिल्कुल बी सोच विचार कोई निं ऐ। लोक खड्डे जान, उ'ऐ खड्डे अजें साढ़े रोडा च पेदे न। ते साढ़ी अस इ'यै अपील ऐ, फिर बी अस इ'यै आखना चाह्न्ने आं, अस ग्राम मनानू दा बोल्ला दे आं। मेरा नांऽ ध्यान सिंह ऐ, ग्राम मनानू दा बोल्ला दे आं अस। अस आए दिन मानसर मोड़ कोला लेइयै ते मानसर तगर एह् रोड दी कंडीशन दिक्खने आं। और एह् हर आदमी इस रोड दी कंडीशन दिखदा, जेह्दे कोला बी मर्जी पुच्छी लैओ कि इस रोड दी केह् हालत ऐ और किन्ने मिंटें च बंदा नड्डे हा लेइयै जां सांबे हा लेइयै ते मानसर तगर पुजदा। इत्थै गै 2 घैंटे लगदे न साढ़े। इन्ना टाइम वेस्ट होंदा, इन्ना मतलब हालत खस्ता होंदी ऐ हर इक चीजा दी। साढ़ी इ'यै गुजारिश ऐ कि एह्दी देख रेख कीती जा और इसी जेह्ड़ी ऐ लोक एह्दा प्रोजेक्ट बनाइयै ते एह्दी जल्दी शा जल्दी औने आह्ले टाइम न्हाड़ी रिपेयरिंग कीती जा जां इसी बनाया जा। केह् सनाना जनाब, सनाना केह् ऐ? ओह् सुनाई ते है निं, बड़े बड़े नेता आई जंदे ऐ, एमएलए आ गेआ, फलाना आया, रोड दा खिच्च के चले जंदे ऐ। अपनी जेब गर्म हो जाए ते घर बैह् जंदे ऐ। इस रोड दे बारे कोई निं पुछदा, सिद्धी गल्ल ऐ साढ़े कोल। एह् सारे जेब गर्म करने आह्ले ऐ। दिक्खो, सरकार कोई बी होऐ, असें वोटर, असें वोट देना, लेकिन सरकार दिखदी गै निं ऐ। एह् सड़कें दी हालत ऐ। कल परसों एह्दे दो साढ़े जम्मू कश्मीर दे पहलवान जमोड़े दे बिच मर गए जी। मरी गे बेचारे। और साढ़ी इक शान ही, और साढ़े इद्धरै दे रौह्ने आह्ले लोक अगर ऐसे एक्सीडेंट दे कन्नै मरदे जान, ते फिर असेंगी ते बड़ी भारी इक लानत ऐ कि एह् सड़कें दी हालत, अज्ज एह् सरकार आवै ते एह् सड़कें दी हालत, रेबनां कट्टने गी ते बहुत ज्यादा पैह्लें आई जंदे न, और ओह्दे बाद च कोई गल्ल निं, कोई बात निं, कोई पुछदा गै निं ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद चलने आं हून अगला मुद्दा। एह् जसपाल सिंह होरें भेजे दा ऐ। एह् आखदे न कि नारदी म्हल्ला जेह्ड़ा साढ़ा कौड़ च, एह्दा बी रोड जेह्ड़ा ऐ पूरा खराब पेदा ऐ, ब्लैक टाप दी इत्थै जरूरत ऐ, इसी बी ब्लैक टापिंग कीती जा, क्योंकि पिछले काफी समें दा कच्चा रोड ऐ। हून इत्थै निकलना लोकें दा जेह्ड़ा उत्थूं दा बड़ा मुश्कल होई चुके दा ऐ। ओह्दे बाद शिशु टकाइया होर न अखनूर तों, जेह्ड़ी कल अखनूर दे बिच बारिश होई ऐ, पानी आया, लोकें दा सारा जेह्ड़ा समान खराब होई गेआ, फर्नीचर, दकानां, घरें तक्कर पानी आई गेआ, नाले ओवरफ्लो होए न। ते ओह् लिखा दे न कि अखनूर दे कन्नै गै रामा कॉलोनी ऐ, उत्थै बी इस स्हाबा दी इंक्रोचमेंट बड़ी ज्यादा होई दी ऐ, उत्थै बी मते सारे नाले न। ते इसलै बी एडमिनिस्ट्रेशन ने ध्यान उद्धर नेईं दित्ता। जिसलै बरसांत होर कुतै ज्यादा होई ते इस केह्ड़ी कॉलोनी च बी बड़ा ज्यादा नुकसान होना जे। अग्गें गै अखनूर शैह्र दे बिच सत्तें अट्ठें जगहें दे उप्पर नाले ओवरफ्लो होए, जेह्ड़े इंक्रोच होए दे हे, ते लोकें दा मता ज्यादा नुकसान होआ। ओह्दे बाद विक्रम सिंह होर ने, इ'नें सानूं भेजे दा ग्रां जड्ड, तसील ज्यौड़ियां, पीएचई सब डिवीजन अखनूर। ओह् आखा दे पीने दे पानी दी इन्नी किल्लत ऐ कि असें पेमेंट पर पानी लैने पवा दा। जड्ड दे कन्नै कन्नै कम से कम बी कोई 10-15 ग्रां होर न। उत्थै ट्यूबवैल लग्गा हा, लेकिन पाइपां जेह्ड़ियां न, ओह् निं अजें तोड़ी बिछाइयां गेइयां, कनैक्शन निं दित्ते गे। और एह् ट्यूबवैल बी 2 साल पैह्ले लग्गा हा, 2 सालें दे बाद अजें तोड़ी उत्थै पाइपां निं लाइयां गेइयां ते ना कोई उत्थै पीएचई दा बंदा गेआ। आखदे जिसलै कंप्लेन करने आं, कोई सुनदा निं ऐ। ते लोकल एमएलए अखनूर आह्ले मोहन लाल जी, थुआढ़ा एरिया पौंदा, तुस इक बारी विजिट करियै दिक्खो। अगर इन्नी प्रॉब्लम लोकें गी ऐ कि पानी उत्थों मुल्लें लैने पवा दा ऐ ते ट्यूबवैल लग्गे दा ते पाइपां पान पीएचई आह्ले, ताकि लोकें दी परेशानी एह् बी दूर होऐ। ओह्दे बाद च इक होर वीडियो साढ़े कोल आए दा, एह् पुरुषोत्तम होरें भेजेआ सानूं खड़ा ग्रां दा। ओह् आखा दे कि 2007 दे बिच स्वर्गीय मदन लाल शर्मा होर जेह्ड़े हे, उ'नें इक हैंड पंप लोआया हा, ओह् थोह्ड़ा चिर चलेआ, ओह्दे बाद खराब होई गेआ। 2007, अज्ज 2025, मतलब लगभग 18 साल होई गेआ। हून ओह् थोह्ड़े चिर चलने दे बाद च ओह् हैंड पंप खराब होआ, कुसै ने ओह्दी सुध निं लेई। लोकें बड़े बारी अपील कीती, वीडियो बी भेजे, मुद्दे बी चकाए कि हैंड पंप जेह्ड़ा इत्थूं ग्रां दे बिच खराब होई गेदा, एह्दे कन्नै अग्गें पिच्छें जेह्ड़े मते सारे घर न, उ'नेंगी पानी इत्थूं थ्होंदा हा। लेकिन 25-30 घर बिल्कुल पंप दे कन्नै न, बाकी होर बी लोक अग्गूं पिच्छें दे पानी पीन आंदे हे। हैंड पंप कुसै ने ठीक निं कराया। एह् मुद्दा बी चुकोया। इस बारे च सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न उत्थूं दे लोकल एमएलए, हून जाइयै कम्म लग्गा ते पंप जेह्ड़ा ऐ ओह् उत्थै हैंड पंप जेह्ड़ा उसी स्टार्ट कीता ऐ और लोकें ओह्दी खुशी बी मनाई ऐ ते लड्डू बी बंडे न कि पानी लब्भी जा पीने आस्तै, क्योंकि मते सारे इलाके अजें बी हैन जित्थै लोकें गी पीने दे पानी दी बड़ी ज्यादा किल्लत ऐ, ओह् चाहे नगरोटे दा इलाका होए, सांबा बसंतर दा इलाका होए ते जां फिर इस केह्ड़ी खड़ा आह्ली बक्खी दा रोड होए, जित्थै मते सारे लोकें गी जेह्ड़ी प्रॉब्लम पीने दे पानी दी है अजें बी। ओह्दे बाद च सुनील कुमार ने, इ'नें खौड़ तों इक मुद्दा भेजे दा ऐ और एह् इक अच्छा हा कि इक फ्री जेह्ड़ी आई क्लिनिक जेह्ड़ा मोबाइल वैन ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ ग्राएं च फिरा दी ऐ। मिलने दी खुई ग्रां दे बिच उ'नें कैंप लाया, इक वैन गेदी ही गौरमेंट दी बक्खी दा, ओह्दे च आईज टैस्टिंग दा। लोकें गी, मैक्सिमम लोकें अजकल अक्खें दी प्रॉब्लम ते है गै, दिक्खना घट्ट होआ दा न। अजकल खादां शादां, यूरिया शूरिया, दवाइयां ऐसियां पवा दियां न कि लोकें दी अक्खियें पर सिद्धा असर पवा दा। शुगर जि'नेंगी होई दी, उं'दियां बी अक्खां जा दियां। ते एह् इक अच्छा इनिशिएटिव लेआ हा लोकल एमएलए जेह्ड़े मंत्री न, सतीश होर, उ'नें कि इक मोबाइल वैन जेह्ड़ी ऐ, एह् ग्राएं ग्राएं च भेजियै उत्थै गड्डी दे बिच गै लोकें दी रजिस्ट्रेशन करियै उं'दियां आईज टैस्ट होआ दियां न। अगर कुसै गी ऐनक लोआनी ऐ, ओह् बी लग्गा दे न, दवाइयां बी देआ दे न। ते डाक्टरें दी पूरी टीम कन्नै गेदी होंदी ऐ। तुस विजुअल दिक्खी सकदे ओ, वीडियो ते फोटो उत्थूं दे, कि किस तरीके कन्नै ग्राएं ग्राएं दे बिच जाइयै ते एह्दा लोक वैलकम बी करा दे न और ऐसा होना बी चाहिदा, क्योंकि केईं बजुर्ग बेचारे जेह्ड़े शैह्र नेईं आई सकदे, अगर ग्रां च गड्डी चली जंदी ऐ, मोबाइल वैन हॉस्पिटल जेह्ड़े न, जि'नें अपना सिस्टम शुरू कीते दा, एह् इक अच्छा प्रयास ऐ गौरमेंट दा बी, हैल्थ डिपार्टमेंट दा, कि जेह्ड़ियां मोबाइल वैन न ग्राएं पिंडें च भेजियां जान, ताकि बजुर्गें दा इलाज उत्थै गै होई जा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् भेजे दा अश्विनी कुमार होरें, ब्लाक खौड़ खड़ाबल्ली कला झलेरा म्हल्ला, ते रोड दी हालत दिक्खो, एह् वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। इस वीडियो बिच इत्थूं तुस गड्डी कड्ढी सकदे ओ, स्कूटी कड्ढी सकदे ओ, पैदल बी निं चली सकदे। ते एह् रोड कदूं बनना ऐ? एह् लोक आखा दे न कि एमएलए साहब जित्ते ते मंत्री बी बनी गे, ते इस बक्खी ते ध्यान देओ। जेह्ड़े 48 रोड तुस आखा दे ओ बनाने, लिस्ट च पाए न, ते एह् बी केह्ड़ा पाई लैंदे बिच? ते मते सारे रोड अजें बी खौड़ दे बिच लिंक रोड ऐसे न जित्थै कम्म नेईं होए दा ऐ। ते एह् अश्विनी कुमार होरें भेजे दा हा ब्लाक दा, ब्लाक खड़ाबल्ली ऐ जेह्ड़ा इलाका इंदा, चेलरा गांव च। एह् बड़ा इंपार्टेंट रोड ऐ। आखा दे 15-20 ग्रां जेह्ड़े न इस्सै केह्ड़े रोड दा इस्तेमाल करदे न, लेकिन हालत इन्नी ज्यादा खराब ऐ कि पैदल बी चलना मुश्कल ऐ। ओह्दे बाद च सुभाष चंद्र होर ने, इ'नें भेजे दा कि ब्लाक खौड़ खड़ाबल्ली दा गै एह् बी मुद्दा ऐ कि ग्रां दे बिच बिजली दी दिक्कत आवा दी ऐ। कम से कम पंज तो छे इलैक्ट्रिक पोल जेह्ड़े न, ओह् लग्गने चाहिदे न, ताकि जेह्ड़े दूर अग्गें पिच्छें घर न, उत्थै बी लाइट जेह्ड़ी पुज्जी जा। इ'यां बूह्टे पर तारां पांदे न जां बांसें कन्नै तारां पांदे न, आए दिन टुट्टी जंदियां न ते खतरा रौंह्दा कुतै तार थल्लै बिजली दी पेदी होऐ ते कुसै गी करंट निं पेई जा। ते पंज छे पोल चाहिदे न, ते एह् बिजली डिपार्टमेंट आह्ले ते कन्नै कंसर्निंग एमएलए थोह्ड़ा ध्यान देन ते इस बक्खी बी सोचेआ जा, ताकि लोकें गी बिजली दा पूरा जेह्ड़ा फायदा मिली सकै, क्योंकि बिल ते पे करने करने न, मीटर ते चला दे न। ओह् ते स्मार्ट मीटर जेह्ड़े ग्राएं च बी पुज्जी गे न, ते बिल जेह्ड़े पैह्लें जित्थै कोई 300 औंदा हा, ते हून उत्थै 2-2000 तक्कर आवा दा। उस बक्खी ते ना कुसै ने सुनना ते ना कुसै कन्नै गल्ल करियै फायदा बी, क्योंकि शैह्रें च बी इ'यै हाल ऐ, जित्थै 2000 बिल आंदा हा, अजकल 6000 आवा दा। ओह् मीटर किन्नी स्पीड च चला दे न, केह् होआ दा, एह् इक बक्खरा जांच दा विशे ऐ। खैर, चलो, एह् हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े साढ़े कोल आए दे हे। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ। कल फ्ही मिलगे।